ఓం శ్రీ మహాగణాధపతి అమ్మ శ్రీ గురుక్షనమ్మ శ్రీమాత్రే అమ్మ కాలభైర వాష్కం ఈ కాలభైర నాషకము జ్ఞానాన్ని అందిస్తుంది మోక్షాన్ని అందిస్తుంది కోప స్వభావాన్ని తగ్గిస్తుంది కష్టాన్ని నాశనం చేస్తుంది కాబట్టి ఈ కాలభైర వాటకాన్ని ప్రతిదినము చదవడం కానీ వినడం కానీ తప్పకుండా చేయాలి అని పెద్దలు చెప్తారు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ కాలభైర వాస్తవం దేవరాజ సేవ్యమాన పావనా పంకజం వాళ్ళ యజ్ఞ సూత్రమిందు శేఖరం కృపాకరం नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं भजे काशिकापुराधिनाथ भजे भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकम्बरं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं कासिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कासिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमाधिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयम् भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवाप्रियं प्रियं काशिकापुरां भजे काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारु भक्तवत्सल स्थित समस्तलोक विग्रह पिनीपणन मनोघ्न हेम किंकिणील सत्कटि काशी का पुराधिनाथ काल भजे काशी का भजे धर्म सेतु पालक धर्म मार्गनाशक स्वर्णवर्णशेषपाशोभिताङ्गमण्डलम् कासिकापुराधिनाथकालभैरवं भजे, कासिका भजे। रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकम् नित्यमद्वितीयमिष्टदैवतम् निरञ्जनम् मृत्युदर्पनाशनम् करालदंष्टमोक्षणम् कासिकापुराधिनाथकालभैरवम् भजे भजे भिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिम् दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनं अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं का कासिकापुराधिनाथकालभैरवं भजे कासिकापुराधिनाथ भजे भूतसङ्घनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासिलोकपुण्यपापशोधकं विपुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत् पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधकं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहलोपदैन्यकोपतापनाशनं ध्रुवम् ते प्रयान्ति कालभैरवाङ्घ्रिसन्निधिं ध्रुवं यदक्षरपदभ्रष्टं मात्रा हीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवा शङ्करा नमोऽस्तु ते सर्वं श्रीशिवार्पणमस्ति